नमस्कार। हर हर महादेव। हम गायिका काजल करीना आप सबके बीच हमार गाना एक रिलीज भइल बा। सौतीन के दिल देली आगरा में रोइले तो लोर गिरे अचरा में। करीना म्यूजिक भोजपुरी चैनल पर हमार रिलीज भइल बा। रउआ लोग सुनी और प्यार और दुलार आशीर्वाद दी जैसे सबके दिहिला। सौतीन के दिल देली आगरा में रोइले त लोरे गिरे अचरा में। फटकूड़ा याद आवे रौरा देखिले सूरत तो गगरा में। सौतीन के दिल देली आगरा में रोइले त लोरे गिरे अचरा में। यह हमार गाना बा। रउआ सब सुनी, ढेर सारा प्यार और दुलार और आशीर्वाद दी। नमस्कार, प्रणाम। हम भोजपुरी गायक साजन सिंह दीवाना तमाम श्रोतागण लोग के गोर छू के गोर लगतनी। इस साल सावन में एगो नॉन स्टॉप सॉन्ग लेके आ रहल बनी रउआ सभे के बीच, जौने के आशा न बल्कि पूरा विश्वास बा जैसे हर कैसेट के रउआ सभे प्यार मिली। और करीना म्यूजिक भोजपुरी चैनल बा हमार, ओकर रउआ सभे सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी। और वो चैनल पर डेली एगो गाना हमार भैया रिलीज होखेला और सब सिंगर के भी रिलीज होखेला। करीना रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई महाराष्ट्र, मैंने अपन स्टूडियो यहाँ चालू बाटे मुंबई में। तो जे भी सिंगर भाई लोग बा कम से कम बजट में, मैंने अपने एकदम बजट में जितना में आप सक्षम हुई उतने में काम करके मिलेगा ऐसा। और एकदम सबसे बेटर काम मिलेगा आपको, काम में भी कोई शिकायत का मौका भैया नहीं मिलेगा। तो आप लोग से विनती है कि अपने छोटा भाई के भी स्टूडियो पे आइए आप लोग और एक सेवा का मौका दीजिए और खूब गाइए, धमाल कीजिए। और करीना म्यूजिक भोजपुरी के आप सभी सब्सक्राइब कीजिए। और करीना रिकॉर्डिंग स्टूडियो भी चैनल ओके भी रउआ सब सब्सक्राइब करी खूब और लाइक कमेंट शेयर करी। और ऊपर एगो और गाना हमार रिलीज भइल बा, चला ये रानी भोला दुआरी। और एगो नॉन स्टॉप कि कहाँ गई सवनवा में, वो सब सुनी एक बार। अगर नहीं सुनले तो साजन सिंह दीवाना यूट्यूब पर सर्च मारी आ जाए ऊपरे और ओकरा के रउआ सब सुनी और खूब ढेर सारा प्यार दुलार दी। और अपने भाई के ये छोटा मोटा एक स्टूडियो बा यहाँ, और अपने भाई के ये छोटा मोटा एक स्टूडियो बा यहाँ आई रउआ सब गाई। जब भी सिंगर भाई लोग बा जितना सपोर्ट हेल्प हुई सभी भाई के मिली, काहे कि सभी भाई के सेवा खातिर ही सजनवा बैठल बा यहाँ।